बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम। सल्लल्लाहु अलैका या नूर या ज़ल जलाल वल इकराम या अल्लाह या हय्यु या क़य्यूम बिहक़्क़ि फसयक्फ़ीकहुमुल्लाह वहुवस्समीउल अलीम। अस्तग़फ़िरुल्लाहल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल हलीमुल करीम। इन्नका अंतस समीउल अलीम। या अज़ीज़ु या जब्बारू या मुतकब्बिर। ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिनल हम्मी वल हुज़्नी व अऊज़ु बिका मिन अलबतिद दैनी व कहरिर रिजाल। या हय्यु या क़य्यूम बिरहमतिका अस्तगीस। ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह। वला मल्जाअ मिनल्लाहि इल्ला इलैहि। अस्तग़फिरुल्लाहल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम। गफ़्फ़ारुज़्ज़ुनूबि वसत्तारुल उयूबि व अतूबु इलैहि। अस्तग़फिरुल्लाह अस्तग़फिरुल्लाह रब्बी व अतूबु इलैहि। अल्लाहु अल्लाहु रब्बी ला उश्रिकु बिही शैआ। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल हलीमुल करीम। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल फ़त्ताहिल अलीम। सल्लल्लाहु अला सय्यिदिना मुहम्मद। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम। ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम। लहु मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्ज़। मन ज़ल्लज़ी यशफ़अु इंदहु इल्ला बिइज़्निहि। यअलमु मा बैना अयदीहिम व मा ख़ल्फ़हुम वला युहीतूना बिशैइन मिन इल्मिही इल्ला बिमा शाअ। वसिअ कुर्सियुहुस समावाति वल अर्ज़ वला यऊदुहु हिफ्ज़ुहुमा व हुवल अलिय्युल अज़ीम। अल्लाहु अल्लाहु रब्बी ला उश्रिकु बिही शैआ। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अस्तग़फिरुल्लाहल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम।
غفار الذنوب وستار العيوب وأتوب إليه. يا الله يا فتاح يا خالق يا قابض يا مالك يا باسط يا رزاق يا عليم. يا الله يا رحمن يا رحيم. يا مسبب الأسباب يا مقلب القلوب ثبت قلبي على دينك. لا إله إلا الله وحده لا شريك له أحدا صمدا لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين. سبحان الله وبحمده سبحان الله العظيم. رب اغفر وارحم وأنت خير الراحمين. يا حي يا قيوم بحقي فسيكفيكهم الله وهو السميع العليم. أستغفر الله الذي لا إله إلا هو الحي القيوم. الحمد لله رب العالمين. لا إله إلا الله سبحان الحليم الكريم. إنك أنت السميع العليم. يا عزيز يا جبار يا متكبر لا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم. اللهم إني أعوذ بك من الهم والحزن وأعوذ بك من عبلة الدين وقهر الرجال. يا حي يا قيوم برحمتك أستعيذ. لا حول ولا قوة إلا بالله ولا منجا من الله إلا إليه. أستغفر الله الذي لا إله إلا هو الحي القيوم غفار الذنوب وستار العيوب وأتوب إليه.